ए राजा, जात गुड्डू थोकन बिलासपुर रे। का चीज बर गा? अतरा ठंडा म एती झड़ी बादर घलो करे हे। 1 किलो कुकरी ला लेते रे, ओ नवरात्रि के पहिली खाए हन। अरे मैं नइ जांव गा, तोला खाना हे तैं ला ले जा। अरे हव तो कहि दे कर रे, कभू तो बात ला मान ले कर, कहत हे कहिके। अरे तैं ह जा ना गा, तहूं तो कुछू नइ करत हस, तहूं तो आज ठलहा हस। ले लावत हंव, अउ जीभ ले लमा लमा खाबे ना, तोर जबड़े ल झर्राहां साले चोर। हहो नइ खांव, जा ला ले। कहि तो देंव नइ खांव कहिके, फेर जीव ह कुकरिये म लगे हे। अरे कहाँ हस संगवारी, कब के चूरे पके ठंडावत हे, आ ना निपोर। हव, एदे आवत हंव, हव, हव। जा न देख ना संगवारी, कइसे नइ लावत हे, महूं ल घर कोती देखत होही खाए बर। अउ का घर म खाबे, इहें ले खा के जाबे। जा न ते देख, मंगा भाई। हव। चीखत चीखत सबे ह खवा गे। अबे दू फर बांचे तेला का निपोर बचाहूं, इहू ल खा लेथंव। घूंच तो गा। ए ले। बने मिठात गुड्डू? घर म रांधे त नइ मिठाही गा। साले पेटरोगहा, कते नइ सबला खा लेबे बे।